ताऊ किधर जा रहा है? ताऊ तेरा घेर में बैठे हैं अर मैं चाय बना के दे आई थी उड़े। एक बात तो भाभी, तू स्याणी हो रही है, राह का रोड़ण जिब्बे हटा दे है। फिर यो तो बावळे दुनिया का दस्तूर सै, चाय में पड़ी माखी ने कौन नहीं काढ़ के फेंकता? देखिए, कदे मन्ने फेंक दे काढ़ के। पागल है के तू? तू तो मेरा लाडला देवर है, मेरे दिल में बसा है। अच्छा। के चल रहा है? हैं? किम्मे कोनी चल रहा, बैठे थे। फिर दूरी बना के बैठ सको थे, जमा जड़ में गाड़नी जरूरी कोनी थी। दूर ए बैठे थे भाई हम तो। हो ली तेरी बात पूरी, इब तू चल थारे घर ने। हाँ, इब तू बता, के था यो? किम्मे कोनी था श्याणा, वो कोई काम आया था। आजकल तेरे काम इसके गेली घणे चालण लाग रहे हैं, आड़े पड़्या रह है, के बात, के चाल रहा है? बालक है वो। बालक सै, हैं? बेशरम, तन्ने जम्मा ही शर्म कोनी आंदी, हैं? शर्म ने के कर दिया मन्ने? जबान भी लड़ावै सै, हैं? बार बार में हाथ ठाण की जरूरत नहीं है, आई समझ में? ना तो बुला के अपने भाई ने देही तुड़वा दूंगी। तू तेरे भाई ने के किसे ने बुला ले, उन पर मेरा पुंजड़ पड़वा लिए। गलत तू कर रही है, मैं नहीं। तो ठीक सै फिर, रह अपने घर में। मन्ने कोई जरूरत कोनी इस घर में रहण की, जिस घर में मेरी इज्जत नहीं होवे। गोली गेर जा सके है, यो राह पड़्या सीधा, जमा थारे घर कानी जागा। हाँ तो फिर मन्ने भी शौक कोनी रहण की। बिना बात पी के दारू मेरे ऊपर छिड़कण तारे जा तू। तेरे बाप की पीऊँ हूँ। किसे की पी। तू आगे ने हो ले। इब नीना गड़बड़ा है, राह नीना है। गुंजन, ठीक सै बेटी? हाँ माँ। के बात हुई? कुछ ना माँ। फिर रो क्यां तै है? बात बात पै हाथ ठा दे माँ मेरे ऊपर, मेरी तो इज्जत करता ए कोनी। इस बात का तो बेरा ए है मन्ने, सै जिसा वो, ये कोनी माने। उसकी हिम्मत क्यूकर होगी मेरी छोरी का मारण की? कोई बात ना, तू आगी ने। हाँ माँ, हर बार वो मार दे है, किमे न किमे गलती तो इसकी भी होगी। हाँ, तू तो उसे की मात लिए। ई मात की के बात होई? बेरा कोनी, या छोरी मार के भेज दी घर तै। माँ, बिना ए कोई कोनी मारे, तेरा बेटा मेरे कोनी मारदा, किमे न किमे तो गलती इसकी भी होगी। माँ, मेरे तो भगवान ए गैल पड़ रहा है, नून तो वो कहे के कोन्या, अर आड़ा मेरे घर के। खुद का खोट अर दोष भगवान ने दे है। तीसरे दिन बैग ठा के आ जा, ढूंढ क्यों न बसावा अपना? के बात है, यो घर कोनी इसका? घर तो सै माँ, फिर किसे का उजाड़ना नहीं चाहिए। पिछली बार की तरिया फिर तेरे बेटे ने सिखा देगी। इसका के उजाड़ दिया माँ, पूछ तो ले। अर मेरा घर में आ नहीं सकती? इसके आ तो सके है, राजी सलाम है। जबान लिकड़ रही है तेरी एक गाड़ी। मेरी छोरी थी कहने की किमे जरूरत ना सै। कौन कह माँ तेरी छोरी थी? तेरी छोरी किसे की ओट है? माँ, इसके ऊपर बीत कोन्या री। मरण दे ना, जब बेरा पाटेगा, जब इसकी एक डांडा जबान चाले है। मेरा बाबू माना तो कोनी माँ, राजिंदर होने ले जाऊँ और मैं। भाई आराम तै। वो बटेऊ कोनी माना नू, उसका इलाज होवा जिब माना रे। सही सै, उनकी शक्ल दिखा कोनी तने, उसका देखते पैंट में मूत लिकड़ जांदा, ले जाण दे उन्हें। अरे मैं जाण लाग रहा रे, आखिर अपना बटेऊ सै, आराम तै समझावांगे। तू कितने नी छान मुंदी मार का आवे, फेर आ जाएगा टुड़क दे ही, लटका के मुंह न बेबे बरगा। तो रोला में क्या होगा? छोरी का घर बसाणा है, उजाड़ना कोनी। तो बाबू, इसा घर मन्ने कोनी बसाणा, वो लातां ही भूत सै अर बातां तै कोनी माने। उसका ना लाग लेंगे ना, इतना डटा कोनी वो बटेऊ। कै बर जा आया था उड़े? कोई बात कोनी, एक बार और समझा के देख लेंगे। बेइज्जती कराने में मजा आओ बाबू आपने, म्हारी भी और अपनी भी। ए बेटी, यो लेकर लगवाड़े ना, बेइज्जती जिद घणी होगी। जब बेइज्जती कोनी होवे, जब तो अकल ठिकाणा होगी उनके, जब देखेंगे ना। तू इसकी के सुणा है रे? जा ना लेके उन्ने, और तेरे तै ना जाया जांदा हो तो मैं जाऊं। रहण दे, मैं यो जाण लाग रहे ने। चाल तो फिर बे। जाओ सो ने, तो उसका सुधार करके आइयो ना, बाप बेटा घर में ना बड़ जाइयो। इलाज तो कराएंगे और नुए जावां हाँ। ठीक सै, उसने बेरा लागे, तीसरे दिन छोरी ने घरां बैठाए रखे है। राम राम चौधरी साहब। राम राम जी। राम राम सर। राम राम बेटा। गुंजन आ रही है क्या अड़े? आई है। अर आई है के? काढ़ी है थम इन्हें? बेटा, किसी बात करण लाग रहा है? म्हारे घर की लक्ष्मी सै, उसने कौन काढ़ेगा? है बेटा, तू आड़ा आगी बिना बताए, कम तै कम म्हारे तै बता तो जावे। बेरा कितने परेशान हो रहे थे हम। थम परेशान हो रहे थे के? थम तो बाप बेटा न्यू सोचो हो, अक कद या मरे अर रांद कटे इसकी, पैंडा छूटा म्हारा। आ माँ, आया आदमी का नू मान मा रख रखे, अर जे इन्ने बेरा हुंदा आड़ा आ रही है, तो क्यां ने चाल के आवे रे? चाह पाणी की तो पूछण तै गई, उल्टी इसे का सिर पे चढ़ गई। तू चुप रह्या करे, घणी ना बोल्या कर बीच में। बहू सै ना, बहू बण कर रह, सासू बणन की कोशिश ना करे, ना मारूंगी ना औलाद का, भीत कै जाकर लागेगी। मेरे तो चाहे दो मार ले माँ, फेर आच्छी शिक्षा इसने भी दे दे, ताकि या ढूंढ बसा ले। यो मौसा रह भेज दे इसके गेली। चर चर लाग रही है, 1 घंटा हो गया, चुप कोनी हो जा? तू भीतर नै चाल। क्यों चालूं भीतर नै? या गलत कह के, ठीक कहण लाग रही है। देख ले बाबू, राह की बात कही जागी। इतनी राह की ना कहा कर तू। चल, आगै नै हो ले, चाय पाणी बना जा। एक दिन नाश करवा देगी या। बिठाओगी घर में इसने या? आ जाओ। आ जाओ जी। चौधरण भगवान की सूं, मन्नै नी बेरा के बात होई के ना, ना तो यो काम होण ना दूं मैं। चौधरी साहब, घर में बड्डा बुजुर्ग आदमी हो ना, उसनै सारा ज्ञान हो है, अपणे बेटे नै संभाल कर राख ले। अरे वो कोनी आया लेण नै। के बात होगी, मैं आ गया जब रे। थारा गेला घालूं मैं, सुसरा गेला जागी मेरी बेटी। फेर तो उसका पाँव ऊपर रहेगा, वो तो फेर कह देगा, ज्यूकर गई थी न्यू ए आगी। चौधरण, बुरा मत मानिए, पर एक बात कहूँ सूं, दोनों कति एक जिसे हो रहे सैं। इस तो उठती नहीं और वो डटता नहीं। कोई बात ना जी, ये बाहर ही है, दो चार दिन डट जाएगी, मैं छोड़ आऊंगा। क्यों छोड़ आओगा? वो आओगा लेण नै, बटेऊ नहीं आ लेगा, नहीं इतना मैं छोरी नै घालूं कोन्या। अरे समझण की कोशिश कर, आप ही तो फेर भी छोरी आले हाँ, बात नीचे पड़न दिया कर। देखो जी, बुरा मानो चाहे भला मानो, इब तो मैं घालूं कोन्या छोरी नै, लत्ता ना चाल किमे इसका बिचारी का। ठीक सै जी। मन्नै कह दी ना, छोड़ आऊंगा दो चार दिन में। कोई बात कोनी, जिसी थारी सलाह उसा कर लियो जी। और थोड़ा बटेऊ नै भी समझाओ। मैं तो समझाता समझाता हार लिया जी, उसनै भी और इसनै भी, कोई सा मानता तो कोन्या। बांगड़ मारो उसकै ठाकर, म्हारा छोरा कर जाओ ना देखा। आज ठा जाओ बहू पे, तोड़ नहीं दूं तो था नहीं। जा देख रोटी बन गई के। गुंजन ए, ए गुंजन ए, गुंजन ए। के बात है? म्हारे सिर फुड़वाओगी के? के कर दिया मन्नै जो इतना चिल्लाण लाग रही है? बात तो बता। लीला कै बाड़े म्ह डंगा गेर आई, उसकी बहू इसी भूंडी भूंडी गाल देण लाग रही है। उसनै मैं पकड़ ली, तेरी नणद गेर के गई है। उसकी तो आदत खराब सै भाभी, मैं कोई आज न्यारा थोड़ी ना गेर कै आई हूँ, दुनिया गेरै उड़ै कूड़ा। दुनिया के बेरा के करेगी, तू म्हारे सिर क्यों फुड़वावे है? भाभी, तू तो मेरे खामखा सर हो रही है, तन्नै तो बहाना चाहिए लड़न का। वा नहीं तो इब यो बहाना थ्या गया कूड़े का। तै घणी स्याणी ना बणे, ठीक सै? करी गलती नै मान भी लिया करे। जब मैंने गलती करे नहीं रखी तो क्यूकर मान ल्यूं मैं? तो और किसने कर दी? मैं तो गई कोनी। तू चली क्यों नहीं जांदी अड़ै तै? नू ना जाऊं भाभी, मैं अपनी मर्जी तै जाऊंगी। यार मेरा घर, तू कौन है मन्नै कहण आली? यो घर मेरा है, तेरा था, ये ब्याह दी थ्या दी, अगले का घर सै तेरा। वो बसांदी कोनी तू, पड़ी अड़ै। कोई ना, तू अपना बसा ले पहला, दूसरे का तो बाद में झांकिए। रोटी राटी कोनी पोवै आज? क्यों, मैं क्यों पोऊं? 11 बज रहे हैं, मैं क्यों पोऊं? तावली चाल। फिर मैं के करूँ, 11 बज रहे तो 1 भी बजेगा, मैं ना पोऊं कोई रोटी राटी। क्यों भाई? क्यों के? मेरी जब इस घर में चालदी नहीं तो मैं क्यों करूँ काम? नौकरानी हूँ मैं? क्यों, बात हो वा बता दे, आडी क्यों बोलै है, मन्नै जाणा वार हो बैणी। बात सीधी पड़ी है, जब तक या गुंजन घर तै नहीं जागी, मैं तो एक तार लाख तक कोई काम कोनी करूँ। या किसे दे तने? पहली दुखी बेचारी, उड़ै झगड़ा रहा इसका। बिचारी, या एक आध दिन मरवा के जागी, जब बेरा पाट जागा बिचारी कौन है। तेरे के पाँव टेक दिया इसने? नहीं टेक्या सै तो टेक देगी। आज तो उस लीले की बहू गेले सिर फुड़वा दिया, तड़के किसी और गेले फुड़वा देगी। डंगा गेरण जा थी, दो डंगा आगै नै कोन टेक ले रे, उसका बारणा आगे गेर आई। कह देंगे फिर उसने भी, इब मन्नै वार होण लाग रही है, तावली घाल दे दो रोटी। सपने ले इब तो, जब तक वा घर तै नहीं जागी ना, रजनी रोटी ना पोवै। तो ये भूखा ही जाऊं? चल्या जा, चाहे किसे भंडारे में खा, नहीं तेरी माँ तेरी बेबे दे देंगी। तन्नै तो वे सिर पर धर राखी है। मेरे तै नहीं कह देगा आज के बाद काम की। तेरे घणे तां लिकड़िया गया, शर्म कोनी आंदी? मेरे मारे तै भर जागा पेटा। और कौन करे काम है? छोड़ मेरा हाथ। माए, बाबू। नू रसोई में हो ले। पानी बनाऊं? इब तो जरूर बनवा लेगा। खा ले पलोथणे। किमे बात भी होगी? बैणी जाणा मन्नै, रोटी कोन पोंदी? कोनी पोऊं। क्यां तै बेबे, तेरी ए चालेगी? मेरी ए चालेगी माँ, मेरा जी करेगा तो काम करूंगी, नहीं कोनी करूं। चाले करगी बेबे तू तो। किमे समझ ले। या वो छोरी की बहस करे सै, और किमे बात कोनी। नू कह उसने काढ दे आड़े तै, जिब पाऊंगी। तेरी छोरी नी बसांदी घरे, तन्ने आच्छी लागे है, मैं भी कोनी बसाऊं। तो लिकड़ जा आड़े तै बाहर ने। अरे क्यों? कोन्या जाऊं, तेरी छाती पर रहूंगी, तेरी भाण बरगी कोनी। मेरी छोरी ती किमे नी कह देगी, ना तलक मैं तो जबान ना काढ ल्याऊंगी। तेरी छोरी सारा देश का किस किस ने रोकेगी? इस जुआ टेटुआ। क्यों रे? कोनी। कोनी भी चला। शर्म हो रहा। छोरा, मान जा, इसने तो होनी नचा रखी है। इतना जोर तेरी भाण पे चलावै ने, तो किसे का ढूंढ बस जा रे। तो हो जा चुप है। तेरा काम कर ले, जा। या तो आग लाग रही है तेरे, अक मेरी छोरी जिस दिन की आ रही है ना, उस दिन का भभका उठ रहा है तेरे। कोई बात नहीं, थमने बेरा पाट जागा। जबान तो तेरी भी कंट्रोल की कोनी आ। आराम तै बात नहीं कर सकता के तू? कोनी करूं, इसने कौन कहता है? इसने कर दो नाश ढूंढ का। गुन्ने, तू बोला ना, तो ये सांस कोनी पाड़े। तू तो चुपे रह। मैं तो चुपे सूं। ये भूखा मरता जाऊं के? भूखा मरता क्या तो, मैं बनाऊं रोटी है। छोरा। रजनी, ए रजनी, रजनी। संदीप, ठीक सै भाई? ठीक छोड़ो तो मैं, तेरा घणा हंगा पाटे के, हंगा ने 1 मिनट में खड़ा दूंगा, जब मेरी कोणिया नीचे आ गए तो। के बात भाई, घणा बोस पाक रह के तू? बोस पाक रहा हूँ, ठीक सै, मेरी माँ ने जाम रख्या सूं, तन्ने भी जाम रख्या होगा। आराम तै बोल। मैं आराम तै कोनी बोल्या करदा, लिमिट में रहिए, इबकै तो धक्का मार दिया है। अरे ना तो। ना तो इलाज होगा ना, जब बेरा पाट जाएगा, इन्हें मेरी बाहण का हाथ क्यों लगाया? चुप हो जा, नहीं, 1 घंटा हो गया। इसका हाथ लगाने की जरूरत नहीं है, समझ गया? चा पानी। मत ना, हाथ कढवा दूंगा, रोटी खाण तै तरसेगा, बता दी है। इज्जत तै बोलूं, इज्जत तै रह ले, नी खंडांदर बाहर कोनी लगाऊंगा। चा पानी पी ले, जा, चा पानी पी दे इसने। धरती में चालता को दिखा ना, तू इतना बोले, के लागे तेरा यो? फेर लागे तो भोक लीलाम करेगा। ना तू करवा दे, म्हारे तो कोना बस का। खरणा इसा माँ, ना बोलो इन्हें। खरणा थारा देख राख्या है, तेरी बाण आड़े पड़ी। फिर बाण हो गए। बाण पीर में तो बैठी सै। पीर में ब्याही थी, कुआरी हो तो अच्छी भी लागे। फिर? केरा किस लंगवाड़े खातर बैठी होगी? बड़े काम करके। बड़े खड़े हाथ उठाने की जरूरत नहीं है। अरे नहीं रे। नहीं, नहीं, एक लागेगी, चाहे भी ना, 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 ना। तेरा डट जाएगा के? क्या हाथ कोन डट दे, नाश करेगा घर का यो। मेरी बाण के बारे में किमें नहीं बोल जाएगी। तेरी बाण है, सती सावित्री है। एक तो सै ना, इस जबान पे कंट्रोल करे, थोड़ा समझा ले इसने। तेरी छोरी। हाँ। इसने कोनी समझांदी। तेरी बहू भी नहीं कहेगी इसने। चुप हो जा। मैं जाके ना बैठूं तेरी छोरी की ढाल। रहण दे ना, तेरे कोई आटा कोनी। बैठ तै कणिए जा। अरे ना, ना, ना। बैठ तै कणिए जा, तू तने आटा कोनी कोई। क्या जा, बेइज्जत आदमी आ गया। के बात, आज घर नहीं हो, ब्याणी कोन जाणा? ना, कोन जांदा मैं। मन्ने पाणी घाल दिया, लत्ते भी टेक I. किसके लत्ते टेक I? कौन हूँ मैं तेरा? तै मेरा किमें काम कराई कोन थी? काम मैं ना करूँगी तो और कौन करेगा? और जो जो मैं लिकड़ गई मुँह में तै, होगी गलती आपकी बेबे खातर कह दीजो। आज के बाद कोनी कहूँ, हाथ जुड़वा ले, पैर पकड़वा ले। तेरी भी किम लागदी होगी वा? तो सारी गाल आली लागी, मेरे सिर पर चढ़ गई उस अड़ंगा खातर। कदे क्या ही खातर कह दे, कदे क्या ही खातर, मन्ने भी तो सुननी पड़े है। सोच समझ के बोलना चाहिए। तो कोनी कहूँ आज के बाद, चाहे वा किसे तरह रहो, कितने दिन रहो, मैं तेरी माँ ने कुछ कोनी कहूँ। नहा ले बस ये भी। नाता देखना चाहिए। देख लिया तो कोनी मिले शिकायत आज के बाद। मेरे पे बनेगा तो मैं कर लूँगी ना, तेरी भाण ने कुछ कोनी कहूँ। नहा ले। टिफिन पैक कर दूँ? घाल दे। राम राम मौसा। प्रतीक, ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं, आप बताओ, ठीक सो? ठीक सां, किस तरह गेड़ा मारया? यार बापू, क्रिकेट की ट्रॉफी चाल रही है और म्हारा मैच में टेम लगेगा, मैं इतना सुई कान गेड़ा मार आवां। ठीक करया बेटा, आजा, चाय पानी बनवाऊं। चलो। अरे चाय बनाइए, सुना है के? और तेरा ताऊ ठीक सै? हाँ, ठीक सै मौसा। और वो बटेवड़ा के कर रहा है? उसका तो बेरा है मौसा आपने, दारू दप्पा पिए जा है, छोड़दा तो कोनी। तम समझा नहीं सकते उसने? कितना समझावां मौसा, इब तो उसके सारे कटण लाग गए, अगर ना दिखे है ना तो गाल बदल जावां। हाँ। प्रतीक, तू आड़े? राम राम मौसी। हाँ भाभी, बापू आड़े रहा था मैं तो, मखा चाल ओड़े भी चाल आया। अच्छा, तो कम से कम बता के तो आवे। आजा, आड़ै गर्मी हो रही है, भीतर बैठांगे। ठीक सै, चाय पाणी बना दे बेटी। ठीक सै माँ। प्रतीक, तू आड़ै क्यों आ गया? उसनै तो अपणे ऊपर पहला ही शक हो रहा है, अर जे उसनै बेरा पाट ग्या ना तू आड़ै आ रहा है, तो घर में लड़ाई करेगा। तो मैं के करदा, तू उड़ै आंदी कोनी, अर मेरा जी कोनी लागदा। उड़ै रह के करूँ के? दो तीन बार तेरा नाम ले लेके मेरी गैल लड़ाई मचाई उसनै। तन्नै कोनी बेरा प्रतीक, वो कितना खतरनाक है। जब आई हूँ मैं घरां। कति दोफारा करवा दिया, जे टाइम तै लिकड़ो तो घाम तो कोनी हो। मैं तो तेरी बाट देखूंगा, 11 बजे दी रोटी को पुगी नी तेरे पै। फेर आप तो ठंडी खा ल्यो हो, बाबू के ठंडी खा है। उसनै कौन बतावैगा कि मैं उरै आया था? मैं तो वही बापड़ा का नाम लेके आ रहा हूँ। अर बात सुण ले, किमे न किमे राह काढ घाल ले इस बात का, नहीं मैं तो उरै आया करूँगा अर कै तू उड़ै आ जा। तू बाळकां ढाळा क्यों करण लाग रहा है? समझता क्यों ना? तन्नै कोनी बेरा, अपणी एक छोटी सी गलती के कारण ना दोनों घरां में कितना कलेश होगा। अर जै मेरे बाप नै बेरा पाट गया ना, तो मन्नै जान तै मार देगा। तो किमे तो राह काढ होगा इस बात का। तो घाल लूंगी, तो थ्यावस तो राख ले, तेरा सबर ही कोनी हो रहा, एक ही बात का रट्टा लगा रहा है। जब समय होगा ना, जब आ जाऊंगी मैं अपने आप घरां, पर इब नहीं आ सकती। कद आवैगा वो समय? वो समय आवैगा इतणे मैं मर ल्यूँगा। गुंजन। हाँ भाभी। किमे चाय पाणी पिया दी के? ना ना, बस चाय बनाणे जाऊँ थी। फिर म्हारी बना लिए। तो फिर भाभी तू बना ले ना। ठीक सै, बनाऊँ। ठीक सै। बांध दी भैंस? फिर आए भी कोनी घरां उल्टे, मन्नै चाह की कह आए। आऊँ था इब। दातण करण लाग्या था यार थोड़ी। दातण तो ठीक सै, फिर मैं किमे बोलूंगी, मेरे सिर पै चढ़ेगा। के बात है? ना तो बटेऊ लेण आया, ना बटेऊ तै बात कर दी। उस दिन सुसरा लेण आया तो उसके गेले जाण तै नाटगी। अर देवर कै कती मैं बड़न हो री थी। मेरे चाहे दो और मार ले, कोई दिक्कत कोनी। फिर जो मन्नै उन दोनुआं की बात सुणी थी ना, मेरे तो बर्दाश्त होई कोनी। जब टाइम रहंदे घर नै संभाल लेगा तो फायदा में रहेगा, नहीं पाछै रोवेगा। सुण्या करते के लुगाई किसे हद ती गिर सकै है, आज देख भी लिया। तेरी उस बळ पार नहीं बसाई, तो या चाल खेलण लागी। मैं कोई चाल कोनी खेल दी। अर जे तन्नै बुरा लागै है, मन्नै बता दी सच्चाई, तो या भी आज तै टाल। मैं न्यू कहूँ छोरड़ा, तू मान जा, जाके बहू नै लिया। मैं कोनी लेके आऊँ एक तलाक तै, अगली खुद पैर ठा के गई थी, आणा होगा ना, आप आ जाएगी। आड़ै अक्कड़ में तू खड़्या रहिए, उड़ै वा बैठी रहेगी, ये ढूंढ का नाश हो जाएगा। ढूंढ का नाश तो हो रहा है, थमनै कोनी बेरा इस घर में के चल रहा है। सारी बेरा मन्नै, जिसा तू सै जिसी वा सै। हलीमी खींच लिया कर, कई बै कह रहा खींच, तेरे तै बड़ी मुश्किल ब्याह होया था। देख बाबू, मर्द माणस हूँ, झुकणा मन्नै कोनी आंदा। जै मैं उड़ै चल्या गया ना, तो उसका पैर ऊपर रहोगा, सारी उम्र सर पै बैठ के नाचेगी। बेटा, घर तेरा सै, अर फल आला पेड़ हमेशा झुक्या करै। मान जा तू मेरी बात, सही कहण लाग रहा सूं। ठीक सै बाबू, देख लूंगा मैं। देख लूंगा नहीं, कल चल्या जाइए। पता नहीं, मैं देखूंगा, जाऊं कोनी। ले माँ। हाँ बाबू, इस छोरी नै छोड़ आओ इब तो, कई दिन होगे, आड़ै के पार पड़ेगी इसकी। हाँ रजनी, एक बात बूझूं तेरे तै, या छोरी तन्नै सेधै है के आड़ै? बेटी या दुखी सै, जब बैठी आड़ै। फिर माँ दुखी है तो इस बात का भी समाधान काढ़ो, न्यू के सारी उम्र बिठाई राखी जा है। ठीक है बेटी, तू गुंजन नै भेज, आज छोड़ के आऊंगा। भेजूं बाबू। गलत कोनी कहंदी बहू। बहू तो सही कह सै, फिर धक्के क्यूकर मार दी छोरी कै मैं? हाँ बाबू। के खा सै तू मांद सी? बर्गर खाऊं माँ। ये ना खाया कर तली हुई चीज। गर्मी में सेहत और जाएंगे ये। क्या कहूँ था? कहूँ था के, तैयार हो ले, तेरे सासरा छोड़ के आऊंगा तन्नै। पर बाबू, अगर वो लेण नहीं आओगा ना, तो इतना मैं कोनी जाऊँ। या भी किमें जिद्दी है बेटी। जिद्दी ए है स्याणा, वो बटेऊ की मरोड़ लिकड़ जाएगी, लेण आ जाएगा तो, ना तो फिर वो तन्नै बेरा के कहवेगा, आपे आगी। बेटी आळां नै सारी सोचणी पड़्या करै। तो फिर बाबू आप फोन करके पूछ लो, अगर मैं नू चली गई ना, तो फिर मेरी बेइज्जती करेंगे लोग। गई थी ना मुंह ठा के ना, आ गई ना वापस। ना बाबू, मैं कोनी जाऊँ। ठीक है छोरी, उस बटेऊ नै आण दे, ना तो वो न्यूए कह पाओगा, तेरे घरक्यां नै ओटी कोन्या, आगी सी तावळी। मैं बात करूं बटेऊ तै एक बार। कर ले बात, आ जाएगा। काजल, यो मेरा देवर है, बस इसने थोड़ी देर खातर आड़ै राख ले। क्यों, मैं क्यों राख लूं रे? तेरा देवर है, तू घरां लेके जा सके है इसने, ले जा। काजल, यो उड़ै अपणे माँ बाबू तै लड़कै आ रह्या है, अर जब मैं अपणे घरां लेगी ना, तो सारां नै बेरा पाट जागा। गुंजन, तेरी सारी बात ठीक है, पर तन्नै बेरा है ना मेरे भाई का स्वभाव किसा है, वो मेरी एक बात भी ना सुणे, बहुत गलत सोच जागा। इसने तू अपणी गेला ही ले जा, मैं नहीं राख सकती। काजल, नू ना करै, बस थोड़ी देर की बात सै, थोड़ी देर खातर इसने एडजस्ट नहीं कर सकती? थोड़ी देर में पागल मेरी जिंदगी भर का काम हो जागा, जान तै मार देगा, मन्नै आके देख ली तो। तो तू मेरा नाम ले दी ना कि गुंजन का देवर है, कोई बात ही कोनी होवे। जब बात नहीं बेरा पाटेगी, गुंजन का देवर म्हारे घर में के करे है? और जब मेरे भाई ने थारे घर जाके पूछ ली, तेरे भाई तै पूछ ली, फेर? अरे। किमे कोनी तमाशा होवे, मेरे ऊपर छोड़ दे, मैं भाई तै बात कर लूंगी। पर देख काजल, बस थोड़ी देर की बात सै। गुंजन, देख, हाथ मत जोड़े, तू मेरी बचपन की सहेली है, तो या बात तेरे मेरे बीच में ही रहनी चाहिए, किसी ने बेरा ना लाग जा। काजल, तू उस चीज़ की भड़क ना लेवे, बस उड़ै थोड़ी देर का मैटर सै, उसने सॉल्व करके मैं ही आई। थोड़ी देर राखणा, फिर इसने मैं अपणे गेला वापस ले जाऊंगी। जल्दी आइए गुंजन। हाँ, हाँ। खामखा मेरा भाई आ गया ना, बवाल हो जाएगा। यार काजल, तन्नै मेरे पे भरोसा नहीं? थोड़ी देर में आ जाऊंगी। मेरे बारे में तो आपने सब कुछ पूछ ली, अपनी एक भी ना बताई। के नाम है आपका? काजल? कौन है यो? भाई, यो वो गुंजन का देवर है यो। फिर गुंजन का देवर तो आड़े के करे है? वा गुंजन इसने उरे बिठा गई थी, कुछ काम गई है वा। झूठ बोले? झूठ ना बोलती भाई, गुंजन का देवर ही है यो, वा बिठा के गई थी उसने घरां। फिर आड़े के करे है यो? कोई उजाड़ खाना है यो? ओए, चल तो आड़े। मन्नै तेरे तै के समझा राखी है, किसे तै ना बोलना ना चालना, तू इन्हें जाणे है, धोरै बैठा राख्या हो और ऊपर तै चाह पकड़ा राखी है। भाई मेहमान था, मन्नै तो जा खातर चाह प्या दी थी। तो मेहमान यो अगले का है, अपना थोड़ी है। मैं आगे ना बिठाऊं भाई, गलती होगी। होगी गलती, जे कोई बाहर भीतर का देख लेगा तो के सोचेगा? आगे ना हुआ भाई न्यू, मैं ध्यान रखूंगी। ध्यान राखिए, जा काम कर ले। किसे ने चिंता कोनी, या घाम में सुक्कण लाग रही है, खराब हो जाएगी नलकी। तो ठा के धरया करो, मेरा बस की सै। माँ। हाँ। गुंजन कड़े जा रही है? बाहर नै गई थी बेबे वा तो। कोई भेद कोनी मतलब? ए भेद ना वा कड़े जा थी, नीरे झर के बैठी होगी। गुंजन आला देवर दो चक्कर काट गया बाहर ने, किमे न किमे बात सै। के बोलण लाग रही है? सोच तो ले पहल्या। सोच राखी माँ, मन्ने थारे बेटे ते बताई थी पहले, वो तो मान्या कोनी। अर बाबू, या छोरी काला मुंह करवावेगी। या फेर उल्टा सीधा बोले है, देख ले छोरी के बारे में। रांडी, हाथ क्यों उठाया करे? डट जा रे, तेरे हाथे को डटन, बात तो कर लेने दे उसका है। मन्ने चाहे जी तै मार दे, पर एक बार तो बात मान। चुप हो जा बस, मुंह ना खोल दिए। जब मैं गलत होने, चाहे न्याड़ तार लिए, एक बार विश्वास कर ले। कर राख्या है, कितनी और गिरेगी? बहू, तेरे तै या उम्मीद कोन थी हमने। बाबू, मैं झूठ कोन बोलदी। आए, इस घर की बेटी की इज्जत उड़ाओगी? बाबू, मैं कोनी उड़ांदी। तो और के करण लाग रही बेबे तू? उसने माँ के राजी बे कहूँ। के देख लिया तन्ने इसा उसका? मन्ने उस दिन अपने काना तै सुनी थी, अपने आंखां तै देखा था। थोड़ा डट जा। ओए। ओ मार दे। मारना कोई समाधान कोनी। इस नाड़ तै काढ दे। निकल जा आड़े तै। मुंह ना दिखा दिए आड़े कदे जिंदगी में। के हो गया बेटी, क्यों रोन लग रही है? किमे ना मौसा। आजा। राम राम चौधरी साहब। राम राम तो मौसा ठीक सै, ये कलंक ने क्यों उल्टा लिया है? औरत घर की लक्ष्मी होया करे, कलंक नहीं। कलंक तो इस जिसे बेटे होया करे, जिन्ने अपना घर उजाड़ दिया। डिम्पल जी, कोई कसूर कोनी जी, लुगाई लुगाई की बैरी हो है, ये घर पड़वावै है। जितनी अपने में गलतफहमी आ रही है ना, सारी इसकी वजह तै। मैं समझा कोना जी, इसका म्हारे घर में रोला करवाने का क्या मतलब? सही कहूँ फिर, मैं के गलत कहूँ हूँ? मौसा, मन्ने अपनी आंख्यां तै देखी गुंजन प्रतीक गेल्या, अर ये मानते नहीं। कहूँ था ना बाबू, शक मन्ने भी था, जद्दे कहूँ था, इब बता किसका कसूर सै? तू तो चुप्पे रह, गलती तेरी भी सै। सारे दिन दारू पी के गाम में हांड्या करता, कदे घर नै आके संभाली वा? वा कित जा है, कोड बै घर नै बड़ै सै, कदे देखी, कदे घर संभाल्या, अक घर नै क्या चीज की जरूरत सै? ना, यो तो मेरी छोरी के ऊपर इल्जाम लगावैगा, खुद की कमी लको कै नै। ताऊ, म्हारै क्यों काळमा लवाओ हो? भेज दो इसनै। के कह रे छोरा तू? सारी दुनिया तो गेल्यां पड़ रही है, थम भी पढ़ लिए के? आड़ै रहवै है तो के दिक्कत है भाई थमनै? ए ताई, तू क्यों मेरा मुंह खुलवावै है? जड़ै या ब्याह राखी नै उड़ै तो एक छोरा आ रहा है, अर इसनै म्हारै घर नै लको के बैठा राख्या हो। मैं कहूँ थी ना, परती का रहा है, दो चक्कर काट गया बारणा आगे। माँ, गलती होगी मेरे तै, मन्नै माफ कर दे माँ। परै नै मर जा, जा। मरगी मेरा नाम की आज तै तू। तन्नै तो नाक कटवा दी मेरी जड़ तै। बेशरम है। इतनी हिमायत लिया करदी तेरी, सब तै भुंडी हो रही हूँ। बाबू, तू तो मेरी समझ बाबू। समझ लिया। भाई। कोई बात नहीं बेबे। रुक जा माँ, पहली कोनी दिखी तन्नै? इन्नै काढ दे इस घर तै बे। दिखेगी मन्नै भी या। बिगाड़ण में तेरा हाथ था, जिस मेर लिया करती तू रोज। मैं कह्या करदी इसनै अक उल्टी चाल तू। ए माँ, तू रहण दे, ए घर के मेर लो जिब तो नाश हो है। सही कहा बेटा। अपणी गलती हो रही है, सारां नै छाती कै लाई। थारी गलती कोन्या जी, गलती म्हारी भी सै। जब ती हम घर की बहू बेटियां की कदर ना करेंगे, ते म्हारी क्यों करेंगी? जी, मेरे समझ में आ रही है, सारी गलती मेरी है। मैं अपना घर बसाऊंगा, इस दारू का हाथ कद्दे कोन लाऊं। इसनै भेज दो। बेटी, तू जा, खुश रहिए, अर आगे तै ध्यान राखिए। तेरा बाप का अर तेरा सुसरा का बुढ़ापा ठोकरां में ना रुलाइए। कदे इसा काम ना करिए बेटी, अक इनकी इज्जत पर दाग लागे। ठीक सै माँ, दोबारा गलती नहीं होगी। जा। चला बाबू। चल। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है रिश्ते किस तरह टूटे हैं। देखो, गलती किसे तै भी हो सकै है। डिम्पल ने गलती कर दी, तो गुंजन ने जो गलती करी थी, वा नहीं करनी चाहिए। घणी बाणी सी हैं भाई, धणी खराब है तो वे भी साए करेंगी साळा का अक्कल आवा, या अक्कल लागणी कोनी होंदी। इस तै माँ बाप की, सास ससुर की, सबकी इज्जत जा है। तो भाई, हमें तो यो ही दिखाया है, एक आदमी गलत हो जा तो सबने गलत नहीं होना चाहिए। अच्छा, इसमें एक चीज़ और थी, इस गलत होने में हाथ किसका हो है? माँ बाप का, भाई भाभी का, और भाई सासू ससुरिया का। जो मेर ले ले हैं, तो मेर लेने के कारण भाई सासू ससुरे मेर ले हैं तो बेटा बिगड़ा है, माँ बाप मेर लेंगे तो बेटी बिगड़ेगी। तो इस तै मेर तै के होगा? नाश ए होगा, जो इस नाटक में होया है। घणा के कहना, थम समझ गए होगे। जय हरियाणा, जय भारत।